कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। दोनों हमके बताई भैया जल्दी से बताई। तू बतावन हो बतावन हो। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। कौने दिशा में दौरा लेके जात सब कोई हमके बताई कौना घाट हो। दौरा लेके जात सब कोई हमके बताई कौना घाट हो। ले ले बाऊख केहू ले ले बा नारियल केहू केरा के घौर हो घौर हो। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। तोरी लाल सरसैया माई करता तोहर पुकार हो। दौरा ले ले हाथ में माई जलवा में पाऊ ठार हो। सुनिल हमर अरजिया माई कर दो पुकार हो उपकार हो। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। दाना हमके बताई भैया जल्दी से बताई। तू बतावन हो बतावन हो। कौने दिशा में दौरा लेके चलला माथे। कौने दिशा में